तोर समुंदर भरे पीरित के लहरा, जादू मोहनी जुगती हावय वो तोर चेहरा, देखते देखत हाय। चल ना रे। चल ना ता। अरे, एती नहीं बैठे, एती बैठे। हम बचपन से इही मेर बैठत आत हन ता। अरे यार, पीछू में बैठ, चल भाई। हट, हम छाती के रुआ ले सागे रे। अरे यार, मत चला, मैं चलाहूँ, हट। हाँ, मोला तोर ऊपर विश्वास नहीं है, मैं ही चलाहूँ। आज तक मुड़ में कंघी ढंग से नहीं चलाए जानस, ते गाड़ी चलाबे रे। का बात करथस? जब मैं शहर में गाड़ी चलाओं ना, तो सब साइड हो जाए मोला देख के। अच्छा, राउंड मत देख। तो चुप तो टूरा। अरे डर के नहीं, मोर स्पीड ला देख के पूरा 40 भगाओं मैं। अरे गांव हरे, गांव में ना गाड़ी चलाथे तो लड़की मन ला हंसथे। वाह, लड़की मन लड़का से कम हे का? हंसैया ल फांसा में जलैया ल जनम दे, हम तो चलाबो चे। चलना है? नहीं जाओ। हाँ, तो मैं जाओ। गाड़ी म चढ़ा के, हाँ, गाड़ी म चढ़ा के ले जाहूँ तोला वो बेमेतरा के बाजार, हो जा तैयार। तेरी बहन की लग गई। तोर आँखी नहीं दिखे का? बीच रद्दा म बैठे हवस, ये कोई जगह है बैठे के? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ तोर बर घर द्वार नहीं है? साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। ए, का रे दीदी? अरे भाई, गलती हो गई, माफ कर दे, जा। ओ तेरी बहन की लग गई। की किस्मत बड़ी कुत्ती चीज है। तो संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ला बहुत ही बढ़िया एप्लीकेशन के बारे में बताना चाहता हूँ, जेकर नाम है वन विन। संगवारी हो, मैं 2 से 3 घंटा में कल काम करके 10 से 30 हजार रुपये जीत चुके हूँ। पता है कैसे? अरे यार, ऑफकोर्स वन विन से। तो अगर वन विन ऐप में मोर प्रोमो कोड अगर यूज करत हो तो आप मन ला मिली फर्स्ट डिपॉजिट में 500 प्रतिशत तक के बोनस। उदाहरण के लिए, जैसे 100 रुपया आप मन डालत हो खेले बर, तो आप मन ला 500 रुपया तक के मिलही। और मोर संगवारी मन बर जबरदस्त उपहार लेके आए हूँ। अगर मोर प्रोमो कोड से साइन अप करत हो तो 50 आदमी से 50 रुपया जमा राशि प्राप्त मिलही। देर का बात है, जल्दी से जाओ वन विन ऐप में रजिस्टर कराओ। ए रोगहा पानी के सेती ना एकदम दिमाग खराब हो गे। धाय गिरत धाय रुकत हे, चारों मुड़ा चिचिर काचर दिखत हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। तोला भी दिखत हे? तो जेन दिन कदम रखे ना, वही दिन के मोला दिखत हे। तोर मुंह हे। अउ तोर मुंह ह गोबर बरोबर दिखत हे। चल जा, कर ले। कपड़ा सुखोना हे। अरे, मत सुखो, फेर गिरही अभी। नहीं गिरे। अरे साले, बादर देख ओती। तो बादर तो पहली हवे ना। अबे साले। अरे पानी वाला बादर गा, वो अभी पानी गिरही, मत सुखो फालतू में, फिंजी भर। ते भारी अंतर्यामी हरस। जा, काहे कर साले। सुनना रे, तय कदम के फूल। चरचर ले घाम हुए हे, अउ वो होशियार हे, पानी गिरही कहा। खुद के भविष्य के बारे में तो मालूम नहीं है, अउ भारी भविष्यवाणी करत हे। भोगबे रे, भोगबे ते, भोगबे। का होगे हे मोला डॉक्टर? यार, ओकर कपड़ा तो धो रही है, पता नहीं कहाँ जा रही है, कपड़ा धुल गया, वो भुला गया। तोर कपड़ा कहाँ गए जी? वो काय रे? धंधा नहीं हुए। ए रोगहा टमाटर ना 4 दिन नहीं चले। यहाँ का बंग बंग में दिखत हे रे? पसीना पड़ गए हे। त ते मोर मुंह फेंकबे रे? मैं खराब जगह में फेंकत रहेंव, मोला का पता नहीं तोर मुंह खराब हे कहिके। गजब बेइज्जती है। ए ना, अउ तोला बोले रहेंव ना? का बोले रहे? साले पानी गिरही कहिके, देख सबे फिंजत हे। किधर दो? निकाला बोला। पानी अउ तोर में ना एक बूंद अंतर नहीं है। कैसे? पानी दिन भर गिर के किचिर काचर करत हे, अउ तेहा घर में दिन भर पचर पचर करत हस। एक थपरा दूहूं ना, खपरा में जाके गिरबे। अउ तेहा चिखला में जाके गिरबे। जा ना जी, एक कन निकाल दे। काला निकाली रे? कपड़ा ला जी। सुखोए हस, खुद जाके निकाल। मोर डॉक्टर मना करे जी, भीगबे मत। महूं ल करे हे। नहीं जावस? नहीं जावस? नहीं जांव। पक्का नहीं जास? ये सब क्या देखना पड़ रहा है? जात हंव यार। हाँ, जा जल्दी। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। क्यों आगे पीछे डोलते हो भंवरों की तरह? ए काय? कपड़ा फिंज गे। कइसने फेंकबे? तब कइसने फेंकहां रे? ओमे रखतेस नहीं। सुखोबे। आँखी मत देखा गा, निकाल के बाटी खेल दूं मैं। मैं गोटा खेलहूं। डबो डटा रे। तोर आँखी। जबान मत लड़ा, नहीं त ना लोटा मारहूं, नाक छोला जाही। तोर हाथ पहिली छोला गे हे। वो सब ला छोड़ जी, कतना अच्छा मौसम हे ना, मस्त पानी गिरत हे, भजिया खाए के मन लगत जी, बेसन लातेस। मैं तोर बाप के नौकर नो हों जो भजिया के बेसन लाए बर जाहूं। नहीं जावस? नहीं जाबा। नहीं जास जी? नहीं जांव। एती ल देख के बोल तो, नहीं जावस? जा ना। ज्यादा जिद मत करे कर रे। नहीं का होही? तोर मोर झगरा सबर दिन के वो, ए परोसिन, ए परोसिन। डीजे दिगंबर प्रोडक्शन। देखा साले, ओती मोर पानी गिरत में बेसन बर भेजे, अउ अपन एती गोड़ हाथ ला छतरा के आँखी लोम ले। सुते रह, खुद बनाहूं, खुद खाहूं। Sunny. एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए। तोर बर रखे हंव जी। Oh, no, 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 no. कोन ला खोजत हस जी? जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, ये वाले वीडियो में हमन ये बताए के कोशिश करत हन, मतलब वो सीन नहीं ले पाएन, टाइम कम रहिस, पानी भी गिर गे। वो मस्त बताए के कोशिश करे हन कि ज्यादा हदरही नहीं करना चाहिए, ज्यादा हदरही करथे ते ह पोकर्री हो जाथे। ये बताना चाहत रहे, लेकिन टाइम की वजह से नहीं बता सके, है ना? हाँ, कहा देख। मन में कहा थे। तो दूसरा चीज, ज्यादा जिद नहीं करना चाहिए, कुछ बात ला समझना चाहिए दूसर के। बहुत कुछ बताए कोशिश करने वाला रहे, लेकिन टाइम बहुत कम हो गया, पानी भी गिरत रहिस हे, तो नहीं कर पाए। बस वीडियो आप मन ला कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, और वीडियो सब जगह शेयर कर दो। नवा देखइया मन चैनल ला सब्सक्राइब कर दो। और कुछ गलती होही ता माफ कर दो। मया दुलार बनाए रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।